घणी देर होगी यार। आराम तै चालियो भाभी। आराम तै चालण लाग रहे हैं तमन्ना। अरे पड़ जाओ। ना, रोज का काम है, नया थोड़ी ना है। के दिक्कत सै रे? दिक्कत क्या होती? सीटी तो बजाऊं। बजवा दूंगी सीटी, भागता भुंडा लागेगा आड़े तै। मैं तो ये भी बजाऊंगा। या ही जगह पाई सीटी मारण नै? तो और कहाँ जाऊं, और कहाँ जाऊं? मार मार के घुसंडा ना मुंह पिचका दूंगी, बोलण जोगा कोनी रहेगा। आया बड़ा। ना, यो जीण तै धाप रहा है, दिखै, और तन्नै या ही जगह मिला है के? तमन्ना, एक बार यो घड़ा धरवा, इसनै मैं बताऊंगी, ले। भाभी, रहण दे ना, इसनै तो मैं आपे संभाल लूंगी, यो पकड़ तू। के सै रे? घणी सीटी मारनी आवै तन्नै, हैं? दो चार। यो कौन सा मतलब हुआ? सीटी तो मारूं हूँ। मतलब भी पूछै सै। क्या खातर मारै तू सीटी? अरे, जान दो राड़े तै। इसका मार खींच के ना, दो चार मार। तू के सोचा, छोरी है, सुन लेंगी किमे भी? नू कोनी बेरा, आजकल छोरी छोरे तै आगे हो रही है। रूप कानी, बरण कानी। गिंडक घाल के। ये खुद है यो गिंडो सा है, बेशरम। ले भाभी, फेर मिलण दे इसनै। छोड़ना नहीं था तन्नै, ये घड़े धरवाने थे। बीरा नहीं, इसे इसे जानवर धरती पे कोन्या रह रे, यो कित रह गया, इसकी प्रजाति को नष्ट होई ना। बेशरम, रोज के रोज आड़ै आ जाएगा एक गभेरा सा मुंह करके। यो तो इब आगा ताण रहा। ना, ना, कोना बताऊं। क्या था? ये ठीक सै, क्या खातर कास करवाई? आ जा। गेट भी खुला ही छोड़ राख्या। जब जिक्रा चालैगा ना किसे बात पे तो बता देंगे, और ना तो कोई जरूरत कोन्या बताने की। धरवाई हूँ। जी तो इसा करै यो घड़ा तेरे सर में मार दूं। क्यों? इसा के कर दिया मन्नै? कितनी बार नाट रहा हूँ मैं, हैं? किमे घणा हेज पावटा है के इनकी खातर तेरा? ये किसे कोनी। कदे तो तू पाणी लेण जा तो इनके गेली जा, किते बाहर ना जाणा तो इनके गेली, गित्ता में जा तो इनके गेली। ये कितनी बार बता रखी है, इनसे बोलचाल कम राख, कम नहीं, कती बंद कर दे। तन्नै पाणी जरूरत सै ना, मैं आड़ै कैंपर धरवा दिया करूंगा। कदे न्यू सोच दियो मैं पाणी लेण जाऊं, मन्नै के मतलब सै। पाणी लिया इनके गैल जाके न, तो के बुरा काम कर दिया के? साथ हो गया, एकली जाण तै तो अच्छा उड़ै कोई ठुआणिया भी ना मिलै, इब भी ठुआ ल्यावां भर के न, बता। तो टाल कर दे, मैं नाटूं हूँ, तू पाणी न जाया कर। तो कौन सा थारे दुश्मन है? सागी भाई तो है। पर दुश्मन तै भी बड़े हैं। तो सागी भाई हो। दुश्मन थारे होंगे। तू मेरी लुगाई है कि उनकी है? हैं? इस घर में रह के उड़ै रह तू। तो या कौन सी बात होगी? थारी दोनों भाइयां की कोना बनती ना। तो बस, तो मैं न्यू चाहूँ किसे के लिए नहीं बननी चाहिए, किसे की भी। या कौन सी बात होगी? या ये बात होई। अरे तू मेरी लुगाई सै कि तू उनका आर जुआर करे सै, हैं? रहण की बात कोना। फिर तू मान्नै तो उनकी है, धणी मैं सूं। वाह, तन्नै तो तोड़ ए पाड़ रख्या सारी बातां का। तेरे तै एक बार बता दी ना, उनके गेली कोई बोलचाल नहीं राखणी। इन दीवार नै और करूंगा थोड़ी ऊंची ऊंची। जिब बणेगी बात ना, थम दोनों भैंसां की ढाल ठोडी टेकी रखो इन पर बतलाण खातर। बात होगी, बाहर तो कोन जाते, देवराणी जिठाणी तो बतलावां। तो क्यों बतलाओ जी, हमने पसंद है कोनी, म्हारी बोलचाल कोनी, तो तू म्हारे तै ऊपर थारी बोलचाल ना, तो इसका मतलब हम भी ना करांगे बोलचाल। हाँ, मेरे तै ऊपर होके जागी, हैं? कल मन्नै कोए मार के गेर जा, फिर भी तू न्यू कहेगी ना, थमने तो मार गया कोई, हैं? उनने तो मार गया, मैं तो उसकी लुगाई तै बतलाऊंगा। छोड़ दो। छोड़ दे कोनी, धौल छूट जा किसे दिन, अर दीवार में जा लागेगी। मानने कोनी आप तै ऊपर किसे नै, जिब बता दी म्हारी बोलचाल ना है, तो उस घर में क्या खातर बोलना? बेरा ना के दुश्मनी करके न के मिल जाएगा। तू कर रही है दुश्मनी तो मेरे गेली फिलहाल। मैं बढ़ाऊंगा इनने सही। ले, धरवा दे। देख ले। के देख ल्यां? थमने बेरा तो है, उनकी आदत ना सुधरती। तो थारे तै कितनी बार कह रखा है, ना जाया करो गेली, के संग बना रखा सै? भाई किसी बात करे है, जे ना जावां तो भाई एकली जावै, कौन उठवा के ल्यावै फिर उसने? वो अपना आप ठा लेगी। थम दोनों ने टेंशन लेने की कोई जरूरत कोनी है, ठीक सै? समझ में आ गई होगी थारे दोनों के। टेंशन लेने वाली कौन सी बात है? ये थारी दोनों की आपस में ना बनती, तो हमारे रिश्ते नाते क्यों तुड़वाओ हो? तो अरे दुनिया के दौर जिठानियां की ना बण्या करै, अगर म्हारी बणै है तो इस बात तै दिक्कत है? तन्नै इस चीज का बेरा सै, हमारी बनती कोन्या, फिर बोलना जरूरी सै के? हाँ, तो थारी भाई भाइयां की ना बनती, इसमें हम आड्डी थोड़ी ना आवां। हाँ। आड्डी आण लग रे, और कुकर आया करे? लठ बाज रहे हैं उनके करने, दिख रहे कोन तन्नै? तो तू कौन सी कसर छोड़ रहा है भाई, तू भी बजाण लाग रहा है। फिर? नीने वो रोला करण लाग रहा है, नीने तू भाभी के लाग रहा है। काम करे तेरी भाभी ये, लक्षण करण लाग रही है। जिसे आदमी लक्षण करेगा, उसे उन्हें सबक मिले हैं। भाई, ये तेरी गलत बात है ना। हाँ। ना तो वा किमे तोड़ के लेके गई, ना या लेके आई, बस गए हाँ अर आए हाँ, गेले मैं भी गई हूँ। तै बताओगी, मैं गलत करूँ सूं, अच्छा करूँ सूं? हाँ। छोटी से छोटी बन के रह, ब्याह दूंगा कोई दिन में। अच्छा, अरे ब्याह हो गए जब घर कुणबा ना चाहिएगा के, जब जाके न वो भाई बुला के भी लाणा पड़ेगा, ब्याह में शामिल भी करणा पड़ेगा। फेर अरे, फेर के करोगे, फेर पछतावा ना होवे अक हमने यूं ही जाणबूझ के न दूर दूर कर दी। थारी तो कदे तो बणती कोनी आई, म्हारी तो बण लेण दो। इस चोंच ने चुप रख, ठीक ना? थप्पड़ लगदा, बाहर नहीं लगेगी, ध्यान रख लिए। मैं बुला के कोन ल्याऊं ने, अपना आप ब्याह दूंगा। मेरे रुपया कोन्या, उन्हें बुला के ल्याऊंगा, दो अन्ना आदमी ने। उल्टी बात करण लाग री, के भाभी, भाभी करण लाग री है, ले जा इन्हें। नसके भी लग गए बिन काम ने। ओके की आग बनाऊं तो बनाने कोनी देने। सवेरे पहला कास करवाऊंगे। एक पाणी का घूंट ले आऊं से, उसमें भी कड़ा करवा दे से दोनों, दोनों। झा झा कर रही। तमाखू ल्या दे बे। ले आई। खड़ी न्यारी देखा से। आए, आ जागी के? अक रेहड़ी पे बैठ के जागी सागली पे? आ तो गई माँ। वा बहू कोड बर की बाट देखण लाग रही है, हैं? अपनी सेहत बनाण के चक्कर में रही जा से, ये सारी गाजरां दरड़ दिए। तेरी सब्जी लेके आई हूँ, तन्ने ही कही थी रे, एक छोटी सी खा ली तो, और वा भी माली की लेके आई हूँ, ठीक है? अच्छा, हाँ। तोली होड़ ना लेके आई, न्यू तो चोरोटी है तो। अच्छा, न्यू बता, पढ़ाई पूरी होगी हो, तो किमे सिलाई सलुई सीख ले, खाली बैठी के करेगी? देख माँ, सिलाई मन्ने सीखणी कोन्या, ना मन्ने टाके मारने, मन्ने बनना है डॉक्टर, फिर मैं लोगां की चोट पर टाके लगाया करूंगी। और रही बात पढ़ाई की, तो वा मेरी बढ़िया चाल रही है। अरे तू ये सारी बात छोड़, तावली से मेरे खातर चूरमा बना दे। दुखे है गोड्डा। चूरमा तेरी भाभी धोरै बनवा ले, कोना चाल्या जांदा मेरे ते। माँ, जब मैं नौकरी लाग जाऊंगी ना और मेरी तनख्वाह होगी, तो सबसे पहले मैं तेरे दोनों गोड्डे लगवा के ल्याऊंगी। जब तू डॉक्टर बन जाएगी, तो तू गोड्डे बदलवाए दिए, अक और क्यां की डॉक्टर बनेगी? जब भाई तो मैं कहूँ हूँ, अक मैं ही तो बदलूंगी। ए माँ, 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 उरे ना तू, ये साग ठा ले जा। ले। सॉरी माँ। सॉरी माँ। गोगली। दर्द पे मारेगी, दूना जितना होगा ना, उतना दूना दर्द करेगी। खा लिया खोपरा, बेरा ना या कद ब्याही थ्याई जागी, कद या नौकरी लागेगी, राम जाणे। ए आऊं सूं मैं। ला बना दूं चूरमा तरती थोड़ा। आ जा तू भी खा लिए। हांडी जाओ जाडे में, पकड़ आंगली। चल। तो तमन्ना, के सोच्या फिर इब तन्ने? क्यां की? क्यां की के, ब्याह की और क्यां की? कितनी बार तो कह ली तेरे तै, तू आई बार नुए कर दे है। मन्ने भी कितनी बार कह ली कि यार ये शादी शुदी की बात ना करया कर, अच्छी कोनी लागे। पर ना, मन्ने इसा लागे है तेरे कने शादी की बातां के सिवा कोई बातें कोनी। तो शादी की बात ना करूँ तो के नू टाइम पास करे जाऊं के? शादी की बात ना करूँ। शादी ब्याह ये टाइम पे होते अच्छे लागे हैं, उम्र पे। अपनी इब्बे इतनी उम्र कोनी हुई है कि ब्याह के बारे में सोचां, फिर बालकां ने पालां। इब्बे तो अभी खुद ही बालक हाँ। हाँ, तो और बोल, तू बोल ले। पहले यार मैं तैयारी करण लाग रही हूँ, मेहनत करण लाग रही हूँ, मैं नौकरी लागना चाहूँ, उसके बाद में देखांगे। नौकरी तो ब्याह के बाद भी लाग जाएगी, ये नू थोड़ी कि ब्याह होगा तो नौकरी कोन लाग सके तू। तैयारी कोनी होगी, वा बात ना रवे जो पहला रवे है। या कोई बात ना होगी, सीधा कह दे ने, करना ही कोन तने। क्यों लड़ाई करे यार? तो लड़ाई मन्ने बूझी तो तेरे ते। तो मैंने बता दी ना, नौकरी लाग जाऊं, फिर शादी करांगे आपां। ठीक, कत्ते लाग जाएगी नौकरी? वो तो बेरो ना सरकार मन्ने कद नौकरी देवे है। के करूँ, वो तो उनके ऊपर है ना। करूँगी मैं दिखा प्रधानमंत्री ते बात। ओ लिया, तेरे पे कुछ ना होना, नुए हांडेगी तू। अरे क्यों खड़ा करा किस है? न उतर के भी हटा सका है। लड्डा लेके खड़्या हो ज्या है। लड्डा कोनी, इन्हें किते और खड़ी कर लिया ना, इन्हें मोस जाऊंगा मैं, कोई हमें का बताऊं सूं। राह पाओगे तो ना खड़ा करण ना। ये चीज आओ से, ये तन्ने आओ से, ये चीज जान करके खड़ी करके गया तू। और किमे सीख्या कोनी? और किमे तन्ने सीख रखा ना घणा बढ़िया। तन्ने तो सीख के रखा से। हाँ, रास्ता में बीच में पकड़ रखी तन्ने। बीच में मोटरसाइकिल खड़ी करनी, यो सीख रखा है तन्ने। अरे कड़की बोरी ले आया था इबे। फिर? बेहुदी बात करना रहा। तो गाठ खोल के भीतर नहीं जा सकती। बेटा, अरे गाल में क्यों लड़न लाग रहे हो? शर्म आतन दाबी। बाबू, खल की बोरी ल्याया था, भीतर गेर के आया सूं, इतनी देर में कड़ा करा की जा, पा, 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 पा कर रहा है। अरे दोनों भाई सो सगे, आराम तै बात कर सको सो। तो यो बेशर्माई कर रहा है। यो बेशर्माई करेगा तो मैं भी करूंगा। अरे तू छोटा सै, इसकी मान ले, यो बड्डा है। बड्डा है, यो मेरी नहीं मानता। बोल, यो अपना अपना मान रहा रे, भिड़न लो रे कती। तो बात मान ले इसकी। करे सैं बड्डे भाई तो बाप समान होया करे, समझ गया? तो अरे मन्ने कोनी जरूरत इस भाई की। बाप ना माने को माने, माँ ना माने ना, बाप ना बाप माने। अरे बेटा, तू तो समझदार सै, यो तो नासमझ है। तू ए ना लड़ाई करे। अरे लोग तमाशे देखे सैं, के कहेंगे, अक चंद्रपाल के छोरे देख की ढाल लड़न ला रहे, लोग थारे मजे लेंगे। बाबू, आदमी खुद रोला आले काम करदा हो तो आदमी के करे, हैं? अरे मोटरसाइकिल मैं खड़ी कर दी थी, यो खुद भी हटा सका था, हैं? पर इन्हें करना रोला ने, बात इन्हें रोला की करनी हमेशा। बेटा, रोला अच्छा कोनी होंदा घर में। अर थारे ताईं पहले भी समझाई थी, अर तमने रोला करके न्यारे हो गए। अरे न्यारे घर, न्यारे बारणे, ये भी क्यों लठ बजाओ सो? तो न्यारे घर, न्यारे बारणे बेरा पाट गया तो जरूरी है के पाड़ आना, ठीक है? अरे तू भी कोनी। मैं बोल जा, बड़ा भाई है, अड़ा बेशर्माई मैं न खोई दूंगा। अरे राम था और लक्ष्मण देख ले, वनवास राम नै होया, लेकिन बाबू। गया। भाइयां में इतना प्यार होना चाहिए। कौन समझा दे? क्यों कड़्या करे सै? रहने दे, आज भाई तने। हटा ले, हटा ले। अरे वो खड़ी करके क्यों सिर फुड़ा रहा है? कदे कदे किमें हो जाए। जान दे बाबू, तू टोर कोने टाइम मेरे धोरे। टेम कोनी, समझ ले। अरे समझ राखी है, समझा ले। समझा ले, किस किस ने समझाऊं मैं? मन्ने मार के छोड़ोगे और किमी बात कोनी। ये कोन सुधरा? के करा भाभी, रासा हो गया यो तो। रोज की रोज की पार पड़्या करे घर की, म्हारे ऊपर भी लड़ ले है, बाबू गैल्या भी, माँ गैल्या भी, टॉपिक के पाओ है। बस यो ही, बोली क्यों, साथ क्यों गई, क्यों देख्या, म्हारे डोली कानी क्यों खड़े होए, म्हारे बारणे आगे क्यों आए, मेरे आगे क्यों आया? के है यो? दोनों भाई भाई हैं, प्यार ते रहना चाहिए। चलो ना बने, न्यारे हो गए, वो ही अलग रहवे हैं, आप ही अलग रहा हाँ, पर कोन्या, एक दूसरा ने खाण नो रहे दोनों के दोनों, देख के कोनी सुहांदे। अर बेबे, जब भाई भाइयां में इतनी तकरार हो ना, तो सारी दुनिया मजे लिया करे। पर या बात आप ही समझा हाँ, ये ना समझे भाभी। वाह, तो मैं तो न्यू सोचूं भगवान एक हो जावां, पर जिस तरह रोज की रोज लड़ाई झगड़े बढ़ते जान है, मन्ने ना लागता कि आगे चाल के आपां एक भी होवांगे। और भाभी, मेरा तो न्यू सोच के जी घबरावे है, काल ने मेरा रिश्ता करेंगी और उनने इन चीजां का बेरा लग गया, तो बेरा कोनी मेरा रिश्ता रुश्ता होवे भी गा अक ना, वे के सोचेंगे, मेरी तो इज्जत होण तै पहले ही घट जाएगी। बे, तू इज्जत की बात करे, मन्ने तो रिश्ता होना मुश्किल लागे है, क्योंकि मन्ने ना लागता तेरे दोनों भाई तेरे रिश्ते पूरसल हो जाण देंगे। अगर एक ल्याओगा तो दूसरा न्यू सोचेगा कि मेरी मर्जी के खिलाफ आया तो मैं तुड़वा दूं। दोनों एक दूसरा ने गिराण का चक्कर में इतने पागल हो रहे हैं, उन्हें आपका परिवार ना दिखता। तो ये बात तो माँ बाप ने समझानी चाहिए ना, वे करें, वे समझावें दोनों ने बैठा कर, भाई थारी के दिक्कत सै, क्या चीज तै थम ये सारी हरकत करो हो, वा कमी जो है वा पकड़ो इनकी। देखी जागी क्या होगा। देख ले, न्यू कह थे। हाँ, थोड़ा खू गया, थोड़ा खू गया। राम राम जीजी। राम राम आरजू, ठीक है? हाँ, ठीक सै। सुनीता। राम राम माँ। आगी बेटी। और ए, बुलाओ बेटी। के करण लाग रहे थे? ए, किम्मे ना, वो दीपक ने बोला, थोड़ा खू गया, थोड़ा खू गया। टोया सा है, आड़े पड़्या था, कित जा था? आज बैठ जा, मुड्ढा लिया ना। ए माँ, बैठूं कोन्या, चूरमा बनाया था थारे खातर, मखा माँ ने दे आऊं। आए। आ जा, मन्ने बेरा है, तन्ने पसंद है चूरमा, जब टिप्पण भर के ले आई सूं। क्यों कलेश के काम करे? वो देखेगा वो कुत्ता, फिर रोवेगा। इसे काम ना करया कर, तन्ने बेरा कोन्या किसे जनावर है। खा ले ना, ल्याई है तो सै कोन्या भी पूरा। ए माँ, इब तो सै कोन्या, और मैं न्यू कहूँ थी, बाबू की भी आसंग कोन्या। कौन दे माँ? पकड़ी। भाई। और तो चल दी बन। पागल है के तू? माँ रुक जा तू। आ तन्ने के बेरा, मैं घणा सूं के ना सूं, पकड़ी ने। अरे मैं थ्यावस कर रही हूँ, फिर न्यू घर में आया, पाछे न्यू दूध का रहा। बाकी बात बाद में कर लियो, एक जरूरी बात बतानी थी थारे ती। हाँ बोल। वो बाबू की तबीयत खराब हो रही है। फिर के करा? फिर के? फिर करां के, थारा के बाप कोन्या, थम इसी बात करण तो लाग रहे। मेरा बाप सै, थारा बांडा रहा, ठीक सै? तो भाई दिखाओ उसने। के बांडे होए भाई? धणी बीरा की क्यों खराब माटी कर रखी है तमने? अच्छा। माँ ने रोटी तम दो, बाप ने रोटी ये दे। मैं देखण की भी चोर होगी के? माँ, मैं आराम तै समझाऊं सूं। इन कानी चली गई, बाबू तै मिल के आई, देख लिए इनका रह जिए। किसी बात की जो है, चुप। दिमाग खराब करे। मैं बोलण रहा हूँ ना। तो बोल। मैं बात करण रहा हूँ ना। तो यो के मतलब, मेरे तै कर ले जब बात, यो के मतलब हुआ है भाई? इसतै बढ़िया तो मेरा भी हाथ पकड़ के बाहर काढ दो। वाए कहूँ मैं, यदि बाबू ने देखण जागी, बोलेगी, बतलावेगी, तो इनकै रीझ के न मारण आई है, ठीक है? आई के लेके आई है, चूरमा? तेरे बटेऊ ने खुआ दे जाके ने, ठीक सै? उसने जरूरत सै। खवा देगी। खुआ दिए। इब लिकड़ तू। लिकड़। पहलां इन्हें ताड़ उरे तै। अरे बहू, क्या खतरा ही होया? ना लाग्या करें। चुप। चुप, चुप। बोलणे ना देते किसे ने माँ। किसे जामे तो नहीं जामते रे। बेबे, जाम कै या वा हो रही हूँ। माँ की तो इसी खराब माटी करी कुत्त्यां ने, के खा ना खीर। माँ, माँ। तू भी चाल और मैं भी चालूंगी, बाबू तै तो मिल के ही आवांगे। करण दे इसने, इसकी आदत खराब हो रही है। माँ ने चली जाण दे, अगर माँ जाओगी ना तो भी बात हैंडल हो जाओगी, और तू जाओगी ना तो तेरे सिर पर चढ़ जाएंगे। थम जा आओ माँ। बेटी, के जाऊं और के ना जाऊं, सही खराब माटी हुई, टूक खाणे हैं दो, ये भी छूट गए ना तो जय राम जी की सै। माँ। मन्ने बेरा है उड़े भी इसे मिलेंगे, जिसे आड़े मिल रहे हैं। टूकां की बात कोनी होंदी माँ, ये इतने सर पर नहीं चढ़ाने चाहिए थे तुमने। आज थारे घर के है ना, 13-3 हो रहे हैं, ना तो बहुआं ने बोलण देंदे, ना भाइयां की आपस में बणती, माँ बाप से न्यारे पाड़ के गेर राखे। किसा घर है यो? एक मिनट की सुख शांति कोनी। मेरे तो न्यू समझ में ना आती, मन्ने इतना सुण्या था अक बहू बहुआं की आपस में ना बणती, पर न्यू ना बेरा था मेरे तो जामण नालायक लिकड़ेंगे, हैं? ये अपनी माँ की ऐसी तैसी करेंगे, बाबू ने न्यू छोड़ देंगे। माँ, थम टेंशन ना लो। मेरे बालक भी ये लक्षण देखण लाग रहे हैं, और आगे ये भी न्यू करेंगे। जीजी रहण दो, माँ जाओगी ना खामखा कलेश होगा। और माँ, तू चिंता ना करे, बाबू ती दवाई दिवा रखी है हमने, आराम है। पर नू था अक थम जा आते तो थोड़ा बाबू ने अच्छा लागता। अच्छा क्यां तै ना लागता, लुगाई हूँ उसकी, इतना हक तो बणे है मेरा। ठीक सै माँ, मैं जाऊँ। चाय पानी पी के ना, बस फिर। तमन्ना, ए तमन्ना, उरे नै आ। तन्ने किमे ना कहूँ, जा, तू तेरे बाबू का बेरा ले आ। मैं जाऊँ। और क्यां की जरूरत हो ना तो बूझ आइए, ठीक सै? ठीक। हाँ, न्यू कह दिए, माँ तै चाल्या ना जांता। ठीक। और के करूँ, अपणा ओड़ अर सामर ओड़। वो हाल हो रहा है, किस रास्ता पर ना छोड़ी मत है। यो तो घणा अब्बल बरस रहा है, इसका तो नाश्ता तड़वा हो है एक दिन। के करूं, बेरा ल्याऊं कि ना ल्याऊं? न्यू के देख्या जा है अपणा आदमी, के न्यू बेरा था दोनों धणी बीरां ने, अक इतना कमावांगे, बालकां ने ओड़ जोड़ करांगे, अर बालक फिर न्यू म्हारी खराब माटी करेंगे। हे भगवान, बुढ़ापे में इसी दुर्गति तो किसे की ना करिए, बस तेरे आगे हाथ जोड़ के कहूँ, दुश्मन की भी ना करिए। आराम से चढ़ो बाबू। अरे की चाल्या कोन जा, पाँ कोन उठे। ये थारा सांस वाली भी करड़ी बीमारी हो रही है। अरे वो दवाई तो लिया रे। मैं ठा ल्याऊंगा बाबू, गाड़ी में सै के हॉस्पिटल में भूल आए। बेटा। हाँ। एक काम कर, आड़े बिठा मन्ने। अरे कोनी। भीतर चाल ले, आराम कर लो। अरे। अरे चाल्या कोन जा, आराम तो जी कर लियो मैंने। हो। अरे। आराम से। मरूंगा। ये बहाना डॉक्टर ने आराम करने की कही है ना, खेत में जाओ। नू का चाल्या कोन जा उठते ही। ठीक सही। ना के ठीक सै, डॉक्टर नाटक के कति हांडण फिरण। बोले आराम करेगा भाई बस। अरे सारा दिन एकला घर में जी तो कोन लागे। है बेटी तमन्ना, तेरी माँ कोनी आई के? बाबू, माँ तो आवे थी, पर भाई ने कोनी आण दी। वो कलेश मचाण लाग गया, जा तो फिर टाल कर दी। देख लिया बाबू, तेरे समझदार के लाल के काम है, हैं? क्यों आग लगाओ? लगाओ आग, ये भी बता इसने या आग को लागी, हैं? बोल माँ कोनी आण दी ने। वो तो बाबू तेरे तै कदे नाट्या के उनका ना चाहिए। अरे तामे दोनों एक से सो, गड्डण जोग्यो, नु कहा करे, शेर का भाई बघेरा, वो कूदे नौ, वो कूदे 13, कोई सा ही अच्छा कोन थारा में। बेटा, एक काम कर ले, हमने ना एक जगह रह लेने दे, तू ना राख, ची वो ना राख, हम किते मांग के खा ले, म्हारे टूक पो के खा लेंगे, अच्छा। पर कट्ठे रहांगे। अरे बुढ़ापा में तो सहारा आ करे एक दूसरे का, और वो तो हमने हम न्यारे न्यारे कर दिए, कुकर जीवांगे हम ही। और के बाबू, अरे तो मैं आड़े ही हूँ, ब्याह थोड़ी दी। मैं बाबू और के रहूंगी। उसने बाहर होगी के था, मैं ब्याह दूंगा। आ जा आड़े ने। अरे छोड़। वरना इसा भाई की जरूरत कोनी जो मेरी के है भाई? अरे के है के? अरे बाबू, की हालत हो रही है, थारे यही चिलत्तर ना खत्म चुप हो जा। तमने जरूरत कोनी, मन्ने तेरी माँ की जरूरत है, तेरी माँ ने मेरी जरूरत है, हम इकट्ठे रहेंगे। वो कोनी राखे, असली सै। अरे तू गाम में नू थू थू करवाऊंगा के, कोई बुढ़ापा में बूढ़ा बूढ़ी न्यारे गेर दिए, हैं? बेटी, बेटी। तो गाम राम इब को ना कहता के? अरे म्हारी बाप न्यारे पाड़ राखे हैं। अरे म्हारी माटी पलीत कर राखी है, कोन दिखदी के तमने? वाह बाबू, हैं? तने खूब कही, हैं? अरे जिंदे जी मार दिए तमने हमी। एक तो वो है, एक तू, कोई सा कोन सुणे म्हारी। बडगर ने मार दी जिंदे जी तो, ठीक है। अरे इसी औलाद तो ना हो तो ठीक सै। नू तो सबर तो कर लिया कि म्हारे बेटे कोन थे। अरे दो दो बेटे हो के ना, बेटी के करूं? टेंशन करण लाग रहा, बीमार हो जाएगा दूना। बेटे मेरा यार हो सै। के करूं, घर की टेंशन इतनी है कि पढ़ाई भी ना कर पा रही। और जब पढ़ाई ना हुई तो यो किसका बाज गया? हेलो। हेलो, के करे? किमे ना। के हो गया? नू क्यों बोल रहे है? अरे यार, बस नू ए घर में 70 टेंशन है, कोनी समझ में आ रही। कोई ना, ये टेंशन छोड़, तू नू बता, मन्ने करी बात तने? कौन सी? कौन सी ले, ब्याह की और कौन सी? देख यार, मन्ने तेरे तै कई बार कह दी है, आज लास्ट बार कहूँ हूँ, मन्ने इन ब्याह ब्यू के चक्करां में कोनी पड़ना, अर ना मैं शादी करूँ इब्बे, अर ना मन्ने जरूरत। तन्ने शादी करनी है तो तू किसी और तै कर ले, तेरे घणी तावळ माच रही है, तेरे तै कोनी इंतजार होता, तो मेरा पांडा छोड़ दे। मन्ने मेरे भाई का ब्याह देख लिया, ब्याह करके के नतीजा हुआ, मन्ने सब किमे देख लिया बस। हाँ, तो तू ये बात पहले ही कह देंदी नी, इतने दिन क्यों फिर मैं गैल गैल राख्या था तने, अगर ना ही करना था तो। तू समझण नै तैयार नहीं, तो और के करूँ मैं? समझण नै मैं के करूँ, जद मन्ने तेरे तै कह ली कि तन्ने पढ़ना, ब्याह के बाद पढ़ लिए तू, पर ना, तै तो इब्बे। तन्ने मिल गया ना जवाब, भाषण ना सुनाओ इब, कर लिए जो करना हो वो। तो ठीक सै, तो आगे अपने तू पढ़ ए लिए, ठीक सै, क्यों दुखी हो मेरे धोरै फोन फान करके भी? कोनी करती मैं। ठीक सै। इसने क्यूकर बताऊं मैं, मेरे घर में के चाल रहा है अर के ना। सच में कोई भी समझण ने तैयार कोनी। सब ने बस नू चाहिए कि एक एक पन्ना किताब का खोल खोल के दिखावे, जब तुम्हारे समझ में आओगी, नहीं म्हारे किमे समझ में ना आवे। माथा खराब कर राख्या है कती। ओह। क्या हो गया? किमे चाहिए खाण पीण का? धोक मार ली? हाँ। चलो, अच्छी बात है, धोक तो मार ली तने। यो काम तो अच्छा करे सै। यार, किमे कहना हो वो कह दियो, सारी हाण ताने क्यों मारा करो लुगाइयां की ढाळ? ताने ना मारदा, किमे बात करनी थी तेरे ते, फिर तेरे ते पूछ लियूं यार, तो ठीक रहो यार। आज इसी के बात है जो तमने मैं याद आ गई? और वो भी डिस्कशन खातर ना, तम तो मेरे ते कुछ पूछा ना करो। ताऊ राजेंद्र आया था। अच्छा। आके बैठ गया, कई देर बताई गया, किमे बतलाई गए, फिर तमन्ना पर बात आ गई। न्यू बोला, भाई, तमन्ना का रिश्ता देख्या किते तोड़े? मखा ताऊ, देखना तो सै रिश्ता तो, कोई थारी निगाह में हो तो करवा दियो। ले, छोरा फौज में लाग रहा है, अर भाई बाप भी फौजी था, घर में दो सरकारी तनख्वाह आवै सै, कोई दिक्कत कोन्या। हला वो छोरी राज रह, और कोई भाण भी कोन्या, अर भाई भी कोन्या, एकला छोरा सै। कहंदे हो तो कर ले वो काम। सही है यो तो, अगर इतना बढ़िया रिश्ता मिले तो ब्याह कर ए देवांगे। वो भी आज के टाइम में इतने बढ़िया रिश्ते मिलते कोनी, और वो भी सरकारी नौकरी आले। नहीं तो छोरी की भी उम्र ढलती जा है, पाछा इसे पावांगे। उम्र तो खैर कोन ढली है, पर भाई भाभी ने, माँ बाप ने सोचना चाहिए। टाबर जवान हो जा तो पीले हाथ हो जा ना। हाँ, तो अच्छा होया करे। सोचण लाग रहे यार, इस ताने क्यां तै मारो हो? न्यू ना सोचा जा करे। इब जाके ने न्यू देखना पड़ेगा, ले दे का ढंग देखना पड़ेगा। दो सरकारी नौकरी सै, कम तै कम गाड़ी देनी पड़े, जित पार पड़े। एक काम करी। देना तो चोखा पड़ेगा, कोई ना दे देवांगे, एक ए छोरी है के। हाँ, तो वाए तो कहूँ हूँ, एक ए छोरी सै, तेरी दुरानी ने कह दी, संदीप तै बात कर लेगी, अर खर्चा लगा, आधो आध करांगे। क्यों? इब याद आ गए वे, इब जरूरत पड़ गई उनकी। इतनी तो वा भाण थारी थी, और जब उसके खातर खर्चा लगाण की बारी आई तो उनकी होगी। जिस तरह माँ बाप बांट दे ना, तमने भाण भी बांट राखी है। किस हक तै कहो इब अक मैं उन्हें जाके न्यू कह दूं, अक खर्चा बांटना है? माँ बाप है, माँ का बदला में बाप जा रहा है, अर छोरी के बदला में कोई कोन जा रहा। या बात बता दियो। Our new कहा करे, छोरी का करेड़ा किते कोन जा करे। तो तुम खुद कर लियो ना बात। अगर तुमने इतना दान धर्म करया अर तेरे धोरै आवे सै, बैठे सै, बतलावे सै। बैठण देते कोनी थम, बतलाण देते कोनी थम, आण भी ना देते। किस हक तै कहो मेरे तै के मैं जाके बात कर ल्यूं? आए ओड़े की तम जात तार ल्यो, तम नू कोन देखो वा थारी बहुड़िया लागे है। मनीषा। इस तरियां बोल दिया जणे तो वा काल की बाळक सै। इसा क्यों लागे है कि दी गाडरां के म्ह तै लिकड़न लाग रही है? अरे मन्ने इसा क्यों लागे है कि थम दिन प्रतिदिन अपनी बदतमीजी ने और ज्यादा बढ़ाण लाग रहे हो, जमा ए बोलण की लाकत भूलते जा रहे हो। तेरी जबान सै ना, या करवाण लाग रही सारे काम। खींच दो, आराम काट दो, मार दो, और इस तरह के करोगे? मन्ने ये काम अच्छे जो थारा व्यवहार है ना। लुगाई पै हाथ ठा दिया तो भीत कै मार दिया। बात बराबर सै। और लुगाई की रोज बेइज्जती कर दे, वो कुछ ना होता। बेइज्जती करवावे सै। चपड़, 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 चपड़ लाग रही जिद की। आराम तै कही सै, मानने कोन्या। बकरी की ढाळ बोलण लाग रही सै, 1 घंटा तै आराम तै कहण लाग रहा, जाके बात कर ले। पर मैं खर्चा क्यों लगाऊंगा एकला? एक हाथ का गहना भी देणा पड़ेगा, गाड़ी भी देणी पड़ेगी, कई काम हो जा सै। शर्म कोनी आवे, झा झा न्यारी करे सै। सिलवा बिना मानने कोन्या ने, मूंज अर गुलाम पीटे बिना मान्या नहीं करे, वो इसमें बण रही सै। खराब कर। ए, बाठा, उरा। तू बोलै थी के? हाँ, मैं बोलूँ थी। के कह थी? ए, मैं नू कहूँ, वो तेरा जेठ आया था इब। हैं। और नू कहते, तमन्ना खातर एक रिश्ता है। घर में दो जने हैं, दोनों सरकारी नौकरी है, छोरा भी है, उसका बाप भी। तो रिश्ता बढ़िया है बेबे। फिर एक डिमांड बताई है, धन चोखा देणा पड़ेगा। फिर के बात होगी के अगल्यां की? अच्छा, डिमांड करे हैं तो कोई बात कोनी, इतना बढ़िया रिश्ता मिलण लाग रहा है ना, दो भाई हैं अगले का, है ना माँ? आए तो आड़े बैठ के खड़ी होकर बतलाओ एक जगह पे। ए माँ, वो उन्हां नू कही है, आधा खर्चा ये दे देंगे यार, आधा खर्चा आप ही दे देंगे। क्यों ना दे देंगे, देवांगे। बाबू, तमन्ना खातर बहुत बढ़िया रिश्ता आया है। हाँ, तो बढ़िया काम है नू ना बेटा। बाबू, चोखा धन देणा पड़ेगा, ते आधा ये दे देंगे, आधा आप ही, एक गाड़ी देंगे। हाँ, खूब दे देंगे भाई। हाथ टिक गए के? ना ब्याही जा तो उन्हें छोड़ दो, मैं एकला ब्याह दूंगा। अरे चुप हो जा। चुप क्यों हो जा? उस दिन तो बड़े डींगे मारा था वो। अरे दोनों ही बात तो लड़ाई क्यों करने लग रहे हो? हाँ, तो लड़ाई करा की बता दिया। मैं दूं कोनी एक फोतरिया भी। देवर। अर आड़े ब्याह करूंगा। हाँ, फोतरिया भी ना दे, तो भाई भाई का आधा तो होता होगा। मैं दूं कोनी, मैं भाई कोनी मानता, मैं क्यों दूं आधा? कितना कोनी मानता तू? दाऊ कोनी मानता। तो भाई तो थोड़ी दे हो, भाण का ब्याह थारी का। ए, म्हारी तो बिरान माटी करे राखी है, कम से कम छोरी ने तो सुथरी तरियां परणा द्यो। अरे एक तो छोरी सै घर में, और उस खातर भी रोवणा पीटणा पड़ रहा। म्हारा दोनों खातर तो पड़े रहा सै, छोरी के मांगे सै, ये तो कन्या है बेचारी। अरे संदीप, इब गाम ना बस्या है, मंगते फिर गए। अरे इब तो जिकरा ए होया है, कुण सा ब्याह धर दिया, हैं? तम इब लाग गे एड़ा तेड़ी मारण। देख लिया होगा माँ। ए भगवान, बात तो कर लेण दिया करो कम से कम थम दोनों। थारी आपस में ना बनती, हमने तो बतला लेण दिया करो। बतला लेना है, पूछ ले एक बार। थमने आणा जरूरी था, मैं आई थी ना बात करण। कर ले बात एक बार, मैं टाल कर दूंगा बोलने की। तो बोलने की टाल कर दे तो तू आवे कोन्या है। अरे मैं नू कहूं सूं भाई, कोई सा का समाई कोनी। ना, हम इसा के हिस्सा मांगां, छोरी ने ब्याहवां, उसके खातर की तो मैं ब्याह दूंगा, मैं ब्याह दूंगा, मन्ने कह दे अगला मेरी धरती में टिक रहा है। कह तो करेगा सारा आप, और ना दूसरे ने देना फचर। हाँ। ठीक है, यो है फचर ठोक। माँ, फिर सही है, टाल कर देंगे जेठ जी आधा देण की, सारा खर्चा यो लगाना तैयार। बावली बात क्यों करे है बाणे? बस तो, अरे घणी जेठ जी की लाडली बना, मारूंगा दो लड़ा सारे बीच में। तू तो मारे देगा। ना बनती। अरे दोनों की बाण सै, दोनों लगाओ खर्चा। एकला किस तरह? ना तू एकला ला, ना वो लावे। आधा खर्चा लगेगा। हाँ। आधा खर्चा के यहाँ पर दो तो ठीक सै। एक कौड़ी भी कोई दूं। ना दे तो मैं भी कोनी दूं। हाँ, तो बस तो मेरे। अरे बस कर दो। अरे एक भाई ने कुचल के ना दूसरा ऊपर चढ़ा, कद तो होण लागे नू। यो करण लाग रहा रे, यो। तम दोनों ही भले कोना। म्हारे तो थारी कहाणी ए समझ में को आती ना भाई, तम के तो करोगे और के ना करोगे। जै नू ही लड़ेगा ना माँ, तो या छोरी जिंदगी भर कुंवारी रह जाएगी, अड़े कुंवार को। आ, रहण दो जब आड़े कुंवारी रहण दो। कम तम इन्हें दुनिया थूक देगी, इनका मुंह में गू तो देगी। बेबे, अपनी पसंद का ब्याह कर लिए। रे बेशरम सै, इन्हें किम्मी कह ल्यो, इनका शर्म ने लिहाज ने। आए। अरे भाई तो भाई खातर जान दे दे, कड़े गई छोरी। वा तो छोरी रही। बाबू। उरे ने क्या हो लिया? चला। आगे ना होता अभी। आगे नहीं क्यों है? लेके जाओ। उरे तो। लेके जाओ। ये है। के है? कटवा के लाऊं बाबू ने मैं। अरे कटवा तो मैं लाऊंगी, मैं जी कितना लेके जाओ? मेरी माँ ने और मेरे बाबू ने मैं रखूंगी। हाँ? थारे जोर पड़ रहा है ना दोनों के? हाँ जीजी, सही कहण लाग रहे हो। इससे बढ़िया तो थम ए ले जाओ इनने। हाँ, बेटी के कहण लाग रही तू? मैं ठीक कहूँ तो। अरे दुनिया के कहेगी, तेरे दो दो बेटे। ए, जब ब्याह तो करना है ना। मार लाग रही तो तू के इज्जत खातर मरे है? बड़न दे ना दोनों ने। आए ब्याह तो करना है ना, अपनी छोरी धोरै रह लेंगे, कम तै कम दोनों कट्ठे तो रह लेंगे। हाँ। स्याणी दुनिया के थूकेगी। दुनिया तो वो भी थूकेगी। छोड़ दे। तू छोड़ दे। अरे तामी तो कितने तै हो बे, तो तू मन्ने छोरी ले जा। मैं अपना आप रख लूंगी अपने दोनों माँ बाप। सुनो, के किमे कहते कहते कोनी। के कहूँ? मैं तो राजी होया होगा। तमन्ना। मैं क्यों राजी, आज क्या हो गया? ए माँ, ए माँ। तै लेके आओ ना, इस बाबू ने तै कमा के खुआओगी, इस घर में नहीं लेके आओगी, देख लिए। अरे ना वा भाई, इतने तो माँ बाबू ने काबिल कर रखे हैं, कमा के खा सका हाँ। क्यों चिंता करे है तू? माँ, आजा। क्यों माथा मारे इण तै? आजा माँ, माँ, आजा। जा माँ, निकल उड़ै तै। देख, शर्म तो कोनी आंदी होगी, निकल बरात है। अरे डूब के मर जाओ। कि चलेंगे तमन्ना बेटी, क्यों तू? माँ। क्यों सबकी मदर ठा री है? मानू हूँ मैं कि तू पढ़ी लिखी है और तन्ने सब क्या का ज्ञान हो रहा है, इसका मतलब यो कोन्या कि तू घर तै इन दोनों ने ले जाएगी। तो और भाभी के करां, ना तो यो राख के राजी ना वो, किते तो जावांगे, मर थोड़ी जावां। अर तू चिंता ना करे, मैं सरकारी ना लागी तो के हो गया, प्राइवेट तो कर सकूँ ना, इतने तो मिल ही जावेंगे, अब हमारा खर्चा पानी चाल जा। ठीक है बेटी, अरे इन बेटा तै तो मेरी बेटी अच्छी, या नहीं और तो बेरा कोनी म्हारी के खराब माटी हो और। देख ले, हैं? बेटियां ने मार दे सैं, बेटियां ने खुणसावें, ताड़ दे, आखिर में ये बेटी काम आवे है। अरे पीट लो थाली, कितनी पिटोगे छोरा ताई, आज भी छोरा होया सै, आज भी छोरा होया सै। के कर लेगा उन छोरा का? पहले तो हम बांट दिए और इब कती पार ना बसाई तो घर तै काढ दिए। इब तू न्यू बता, जै किसे का छोरी ना हो तो वह कित जाएंगे? अनाथ आश्रम में। बस ठीक सै, तन्ने जो फैसला ले लिया वो भी ठीक सै। तन्ने नौकरी करनी है, तन्ने अपने रुपया तै खुआना है, खुआ ले, मैं कुछ कोनी कहूँ, पर इन्हें लेके ना जाओ किते भी। बैठक सै, बैठक में रहो, बैठक पे माँ तेरा कोई सा बेटा का हक कोनी, और बैठक थार दोनों खातर बनी थी, अर वा थारी है, उसमें रहो और उसे में खाओ पियो, और कोई जरूरत कोन्या है कोई से बेटे की लाला रीरी करने की। भीतर चलो। पर एक बात बता दी हूँ। आगे तै हटो। ताकि मैं नहीं दे देंगी ना, ठीक सै ना? आगे तै हटो ना। या अपना आपको के खुआओगी ना? चाल ना, दुनिया बेरा कोनी के कहेगी। थम हट लो क्या आगे तै? हट रहा हूँ ताकत है। हाँ, बस तो। ये सुनना है, इधर तो मैं कम बोल लिया करो। भाभी। हाँ, देख लिया आज तो लाडला बेटा, खराब माटी कर दी लाडला ने तो। सुना काम हो गया। किसने सुनाण लाग रहे हो? सुनाण लाग रहा सूं। अरे, पागल हो रहे खामखा। सारे कान लगाए बैठे रहे इसको, देख इस गट तप, इस तरह डोली तो पड़ना कान पाओगे। अगला ने किमे काम कोना, इस दीवार का धोरे ठाली सै कती ठाली। अर वो छोरी देख ले संडर के लेगी, बाबू ने मेरे भाई ने ले जाएगी, भाई ने माए सुधा काढ दी घर तै। ये देख ले। तो और के करती? जेठ जी तेरा बहुत बढ़िया जेठ जी। तो इसे थम हो दोनों भाई बराबर। मैं तो माँ गंदा हूँ, फिर मैं के ताड़ी थोड़ी ना है, मैं तो राखूं सूं। आओ मेरे घर ना रहो। राख दे भी। अच्छा लाग हूँ ना वो, मैं तो सदा ही भूंडा लाग गया। जिबे न्यारा गेरया, खुद ने बनाया, खुद ने बनाना पड़या, उसने बनाया बनाया थे गया, हैं? तो इब किसने सुनाण लाग रहे हो? गए ना माँ बाबू। अरे औरां तो बेरा पाटे के भाई के तकलीफ सही है मन्ने, और फिर भी वो बढ़ करके सारा किमे धका दिया। तो अड़ै तै कोन सुना, एक काम करो, गली में खड़े हो जाओ और फिर बोल लो जाके ना। तै तेरी ध्यान राखी, कदे तेरा पान हा बिगड़ जा। यो एक काम बाकी बताऊं सूं, तै किमे उन कानी घणी लुबा है, अरीब। उन कानी कोना बोलती मैं, माँ बाबू कानी बोलण लाग। घुट्टी ने बेच दूंगा। म्हारा बाबू बैठक में सै, जै किम्मे भी सामान उड़ै पूछ गया, तन्ने ई मार दूंगा, गहना ल्या राख, खुआ प्या किम्मे दिक्कत कोनी। जै वो निन्ना न पाटे के दिन तेरे पायां ने काट दूंगा, ई भूल जाएगा मैं तेरे के लिए सात फेरे लेके आ रहा हूँ, तू मेरी बहू है। बता दी सूं, हद पार कर दी उनने सारी चीजा की, और तू ही भी उन कानी बोल रहा है, किसी लुगाई है। उन कानी कित बोलण लाग रही हूँ, माँ बाबू कानी बोलण लाग रही। हाँ, तो माँ बाप ना, माँ बाप की खराब माटी करके धर दी। माँ बाप ने भी तो वही दिखा है, मैं कोन दिखा? तो बहू आया करे खराब, अगर सासू ससुरा की सेवा ना करे, अड़ै बेटे हो रहे हैं खराब। घणी जज ना बने, सही गलत के फैसले तू ना ले। मैं सूं अड़ै इस घर में, मैं सूं, बाबू भी गया बड़ा, तो मैं सूं, तो मैं फैसले लूंगा कौन गलत है कौन सही है। तू अपना काम तै मतलब रख। ओहो। रहण दो, क्यों लड़ाई बढ़ाण लाग रहे हो? अगला किमे ना बोलता ना, तो थम क्यों बोलण लाग रहे हो? क्यों देखा है मेरे घर कानी? तो फिर ऊंची दीवार कर लियो ना। करवाणी पड़ेगी, बताई थी रे, थारी तो ले जी पे कदे कूणी टिक जा, कदे दीवार पर ठोडी। तो या दीवार भी ऊंची होगी इब। दुनिया तो उई देख के राजी कोन्या, अक भाई भाई क्यूकर प्यार प्रेम तै रहवै है, देवरानी जिठानी क्यूकर प्यार प्रेम तै रहवै है, थम उन तै भी बेहतर हो रहे हो, स्वाद दे रहे हो गाम राम ने, और किमे कोन्या। गाम राम देख, खल की बोरी कोनी गेर के जांदा मेरा, नाज की बोरी गेर जा, ले भाई पीस लियो और खा लियो। मैं कमाऊं और मैं मेरे तरीके तै रहूंगा। गाम राम तो काल नू भी कह देगा, घर तै काढ दो सब, क्या है ना, या घर ना धर्मशाला कर ल्यो, मेरे पत कोनी हो। हाँ, गाम राम नै भी बेरा है अक माँ बाप के ऊपर खुंड बजा रहे हैं, छोरी कवारी है, ज्यांतै खुंड बजा रहे हैं। ब्याह तो हमने कोई सा नहीं कोनी करना, वो नू कह मैं करूंगा, वो नू कह मैं करूंगा। करना तो हमने कोई सा नहीं कोनी, खराब माटी करोगे, वो भी माँ बाप की। अर होण लाग रही है, कसर भी ना रह रही। किसी लुगाई है, इन्ने तो वाह कर दी। मैं तो बढ़िया हूँ, पर थम किसे बेटे हो, एक बार नू बता दो। तू भीतर ना हो ले, कदे सांझ नै रोटी मन्ने होटल में के लेणी पड़े। जमाए सर के ऊपर तो जा सै। या तो समस्या बन गई। माँ बाबू के जीने तो साखा हो गया। इतनी जिम्मेदारी, इतनी टेंशन। अरे इब या दहेज आली न्यारी, कित तै लेके आवांगे दहेज? टुक्कां नै तो रोला हो रहा है। और जब ब्याह ही करना है तो फिर दहेज आला गेल्या या फिर किसी और गेल्या क्यों? इससे बढ़िया तो यही होगा कि मैं सोमू के साथ ही शादी कर लूं। हाँ, उसी तै कह ही दूँ। अब ठीक है, जो होया वो होया, बोल जा, शादी करने तैयार हूँ मैं। हेलो। हेलो। कौन? के बात यार, नंबर नंबर भी डिलीट कर दिए के? नंबर? अच्छा, हाँ, क्या हो गया, बता। अच्छा यार, मन्ने एक बात करनी थी। बोल, के बात होगी? वो शादी की बात नहीं करे था के, घर क्यां तै बात करण की कहवे था? हाँ। तो तैयार हूँ मैं शादी करण खातर। तैयार हूँ तो कर ले, मेरा तो हो लिया ब्याह, 6 महीने हो गए। ब्याह हो लिया? और के, मैं तेरे तै कह्या कोनी करता के कर ले, कर ले। मेरे घर क्यां की आसंग ना रह्या करदी तो मजबूरी में मन्ने तो करना ही पड़ता। तो यार, इतनी के तावळ थी, तू एक बार कम से कम बता तो सके था कि लास्ट टाइम सोच ले, बता दे। बताई थी मन्ने लास्ट टाइम, पर तन्ने तो नौकरी लागणा था ना, इब लागी होगी नौकरी। इब कर ले तू अपणा, नौकरी तो लाग ली, पढ़ रही है अच्छी। ठीक सै यार। ठीक सै। किस्मत तो खराब है मेरी तो। सारे खुट्टे मेरी किस्मत में ही लिख राखे हैं। चलो, जो है वो अच्छा खातर ही होवे है। अरे, मैं ब्याह करती भी कोनी। उठ ले, ले ले गोली। ले, पाणी निवाया करवाया है। के निवा करवा स्याणी? मैं नू कहूं सूं, राम ठा ले ना। ठा भी लेगा। तो ठीक हो जा। इतना। ले, गोली तो दे। अरे, गोली आड़े धरी थी यार। सिराणे टेक राखी है। पाणी पूरा पी लिया कर। अरे, किसा पाणी? को टूक जा नै भीतर नै, को पाणी जा नै। एक बार न्यू कर, एक बार तमन्ना ने ले जाके और एक बार बढ़िया तरियां चेकअप करवा ले गले का। आजकल, हाँ बेटी। ठीक है, चेकअप सै। ठीक है, बढ़िया। के करूँ इनका? तमन्ना खातर है माँ, उसके ब्याह में देणा है। और तो किमे सै कोन्या भाई, ये टूम सै, ये मेरी ओड़ तै उस खातर कर दियो। ये बावली बेटी, तू अपनी टूम क्यों दे है फिर? हैं? हो जाएगा। अरे भाई, तमने कोन चाहिए के तड़के? मैं भी के मन मारी है थारे? माँ, मन में किमे कोना, बस ये टूम बेच के ना, अब तमन्ना का ब्याह कर दो। हमने इसी टूमां की जरूरत कोना, ये ऊं भी धरी है, कौन सी हम रोज ये तो हो जाएगा तमन्ना का ब्याह, टूमां ने भी क्यों डगाओ हो? माँ। और ये तो थारे चढ़ा रखी है मने। हाँ। फिर के बात होगी? आपने चढ़ाई है तो म्हारी मर्जी, हम इसने किसे तै देवां। देख, इन बातां का ना बेटी, दीपक ने भी बेरा है और संदीप ने भी बेरा है कि ये टूम चढ़ रही है मेरी बेटी, क्यों घर में कलेश करवाओ हो, हैं? हाँ, कितने कलेश कोना होवे, वह कौन सी हमने नू पूछे टूम की धरी है, टूमां तै ज्यादा हमने म्हारी ननद प्यारी है। अरे क्यों? बेटी, तड़के थारे बालक सै, वो भी ब्याहे जांगे, उनकै चढ़ाइयो तम। बाबू जिंदे रहे ना, तो और बन जाएंगी टूम। अरे या भी तो बालकां के बरोबर है। भाभी, मन्ने बहुत अच्छा लाग्या कि थम म्हारी इतनी फिक्र करो हो, पर ये टूम थम थारे धोरे रखो, मन्ने ना चाहिए। जीजी, क्यों ना चाहिए? इसी बावली बात क्यों करण लाग रहे हो? थारे भाई तो सैं, कोई बात कोन्या, हम दोनों अच्छी हैं ना, हम तो सोचण लाग रहे ना थारे बारे में। वाए तो मैं कहूँ हूँ भाभी, या बात तो मैं भी कहूँ। जब ब्याह ही ना करवाऊंगी तो टूम्मा की जरूरत ना पड़ेगी, ना माँ बाबू ने किसी के हाथ पवा पकड़ने पड़ेंगे, और ना रुपया की जरूरत। किसी बात करे, ब्याह कोन करवाओगी? हाँ, ना करवाऊँ। वो तो करवाना पड़ेगा। क्यों भाभी? क्यों, बोझ हूँ के मैं? बोझ की बात कोनी। बोझ की बात कोना तमन्ना बेटी, बेटी है तो घर तो परणानी तो पड़ेगी। हाँ। माँ, तू भी या बात करे है। बेटी। तन्ने तो सारी चीजां का बेरा है, फिर भी। बेटी, तेरी माँ ठीक कह से, बेटी तो पराया धन हो से, उसने एक दिन एक दिन जाना ही पड़े से। अरे बेटी, मन्ने न्यू सुनी थी, अक बहू कुपात्र होया करे, बहू अपने बड़ छोरयां ने चलाया करे, पर इतनी खुशी बहुत से म्हारे खातर, अक म्हारे छोरयां के मुंह के बोल कोन्या, पर म्हारी बहू एक नंबर की है। बस, तम अपना प्यार प्रेम न्यू राखियो, हमने और किम्मे कोन चाहिए, देखी जाएगी ज्यूकर होगी न्यू। हाँ भाभी, अर मैं ना चाहूँ थारे टूम मेरे धोरै आवैं अर थारा गला सूना रहवै। ना, मन्ने जरूरत कोनी। अर फेर दोबारा वही कलेश करना है उनने, उनका समझ में थोड़ी आओगी। चाहे तो तम किम्मे कर ल्यो अर किम्मे मत ना करो। अरे न्यू करो, वे आण तै पहले अपनी टूमां ने अपनी अलमारी में धर दो। हाँ। जा बेटी, हमने जरूरत होगी तो मैं कह के मांग लूंगी, कुण सा तम नाटोगी। हाँ। जा, धर दे। तू तावली जाए। देख सैनी। देख, अपना घर है और फिर भी डर डर के ना। अपनी बहू कितनी सुपात्र से, जो अपने बेटे भी इतने सुपात्र हो जा, तो किसी बात का रोला कोन था। अरे हमने बेरा ना हमने चिंता और किमी। अक म्हारी बेटी बहुत पढ़ी लिखी है, अच्छे बुरे ना जाणे है, जो किम्मे सोचेगी ना, अच्छा ही सोचेगी। तो बस तो फिर आगे ते एक गलती ना करियो थम कि मैं थारी बेटी हूँ, मैं थारा बेटा हूँ। ना, ठीक है। अच्छा, बेटी। इस बेटे ने हम कोन्या ब्याहते। हाँ। कदे फिर कोई न्यारा हो जा ना म्हारे ते। ठीक से? हाँ। राजी? अर हमने तो म्हारे बेटे ते भी अच्छी लागे से तू। हम तो, अच्छा, तू ना दिखे ना, तो म्हारा न्यू हो जा। खिचड़ी ले आऊंगी थोड़ी सी। हाँ, लिया। ठीक से लिया। बाबू, दवाई ले ली थी सवेरे? हाँ, दवाई ले ली बेटी। हाँ, तू मेरी घणी चिंता ना करया कर। तेरी पढ़ाई पढ़ुई से ना, डॉक्टर वाली फिर ध्यान करया कर। ठीक से ना? ए दुनियादारी ने, घर गृहस्थी ने छोड़ के। के जवाब दूं ताऊ ते, समझ में नहीं आ रही मेरे तो। इनका खामखा रोला हो रहा है। लो टूम। टूम? इन्हें बेच दियो, थारा भर जा तो। ठीक है? भर जा तो के मतलब? सोना वाला हार तेरा है। ये पैर लियो थम। के आदमी आले तो थारे पे कोई लक्षण होणे कोनी, सारे लुगाई आले काम करणे हैं। डूबण की बात से, थारे ते ज्यादा दिमागदार अर दिलदार थारी भाण से। अरे वा अपने माँ बाप ने जीवन भर पालन खातर वा ब्याह कोन करवांदी। आई बात समझ में? अर थम ब्याह था होके न अर सब कुछ होण के बाद में भी वे धक्के मार के घर ते बाहर काढ़े थे। एक बात सुन लो, जे इन टूमां ने बेचे पाछे भी ना भरे ना, तो भीतर ते और ल्या के दे दूंगी, पर माँ अर बाबू उरे रहेंगे, वे इस घर ते बाहर नहीं जाएंगे, बता दी है। टूम है, यो हार है, इसमें गुट्ठी है और कान्ना के भी हैं। एक काम करो, इस हार ने भी पहर लियो और ये कान्ना के बाले ने ये भी पहर लियो, हाथ में गुट्ठी पहर लियो और ये चूड़ी है, ये पहर लियो, क्योंकि और काम तो करना थारा बस का कोना। माँ बाप की सेवा करना वो भी थारा बस का कोना। और के कहो थे, माँ बाबू के धोरे नहीं जाओगे, परला घर में नहीं जाओगे। थारा में दम है ना तो रोक के दिखा दियो। माँ बाबू धोरे भी जाऊंगी, तमन्ना ते भी बोलूंगी और जिठानी ते भी बोलूंगी। आई बात समझ में? घर ना बैठ जाओ थम तो चूड़ी पहर के ने। मर्द होण पर कलंक है, धब्बा हो बेटा होण पर। बेटा कुहाण का लायक कोना, किसे बेटे हो थम जो खुद के माँ बाप के कोना। मैं करूंगी उनकी सेवा और उनके धोरे जाऊं भी गी, दवाई भी दिवा के ल्याऊंगी। जो करया जाना वो कर लियो।